दू गोला का तो मौगी हमार 4 गोला का होता एक और मतलब नहीं है ना तुहार मौगी आई तो ई कोनो जरूरी नहीं है कि तुहार मौगी सती आई पूछा का है सती खोजे खातिर साता बने का चाहिए आ तू पहले ही 7:45 हो गई बार जाना तारी तो हमारा के देखो तोहर आवे आला बा ना जी बुझाई कि ना निमने कहलस असई भोला भाई एक दिन अपना मेहरारू के नसबंदी ना होला अब इनका तो 5-7 गो लड़का हो गइल बाने तो मेहरारू से जाके कहले कि सुन अब नसबंदी कराओ ऑपरेशन करा ले तो मौगी खिसिया गई हां सारा काम धंधा हमरे करे के पड़ेला ऑपरेशन करा ली जई लोग करा के तो ई मेहरारू से अपना कहले ना आ चुपे जाके एक दिन ऑपरेशन करा ले ऑपरेशन करा के आ 2 दिन ना बीतल ट्रेन धइले चल गइले अपन बाहरा कमाए आ 3 महीना ना बीतल तले ने से मौगी फोन धरल बे कि राजा जी कहतड़ू एगो झुनझुना ना ले ले झुनझुना ऊ फेरा में पड़ल के झुनझुन सारा लइका सियान हो गइल से झुनझुना का रे अरे कहले के झुनझुना एगो लेके फिर रउआ पापा बने लगे ई फेरा में पड़ल के आहिरे माई 3 महीना ऑपरेशन करावला हमरा हो गइल आ ओकर बाद 5 दिन बाद हम चलिए फिर हम पापा कैसे बने लगे कैसे एकदम डायरेक्ट घरे ना गइल ट्रेन धइले खीसे में डॉक्टर के लगे गइल कहल कि हो कैसे ऑपरेशन कइलो हो ऐसे ई ऑपरेशन क देला फिर हमरा मेरा के लइके हो खेला बा डॉक्टर साहब कहले कि रे बुर्बक बरे रे तोर नाम भोला बा तो सोचे भोलवे काबा ए ऑपरेशन हम तोर नु कइले बानी हम गांव भर के नहीं खेनु ऑपरेशन तू गोला ते जता रे रात भर 2 गोला गावे और रात भर 4 गोला रात भर 4 गोला पर न धले 4-5 गो झाल लेके हम ओकर ठीका ले ले बानी के तोरा कैसे लगे कुछ समय भैया बेटो हो खनो ना ठीक नहीं है पूछी कैसे मंजा ब्यास के शादी हो जाओ 6 महीना हो जाओ आ 9 महीना के लड़का हो जाओ 1 दर्जन तो निमन लागी इनका तो खाने ना घोटाई जने कि 9 दिन तले भूखले रहिए कि या दादा ससुर जो रहल है ये बाबू प्यार मोहब्बत के कहानी प्यार मोहब्बत के कहानी हाँ बबुआ अच्छा प्यार ऐसा चीज बा के हृदय से करब तो ठीक बा शरीर से प्यार करे लगब तो ज्यादा दिन चली ना जैसे मैं छोड़ दो मत बढ़ावा आगे वो तो ऐसा ऐसा शब्द बोला तेरे क्या उसी हम कहूँ में लगा हे मर्दे तू कलाकार कौन तू लफुआ ज्यादा है अब तू कहता रही फोन पे के बात किया तो हम रात के रिचार्ज करेला फोन ये सब कुली माइक पर तू मर्दे केहू के कर तो बड़ा मदद तू समाज में कह देता रहे ये सब फालतू के न काम बा अब फालतू के सब महा मो के काम बा जाए फालतू बोलते हम कुछ फालतू बोलते अरे हम जन बोली ले लोग बुझिए जला कि हम का कहतनी अब पर्दा में होला ताकि बाहर वाला लोग जाने कि ना कितना सुंदर दोनों गांव तरह से लइका आई 2-4 गो लइकन के मनोरंजन हो जाता कैसे कि देखो हम तू गावतनी न तो ई हतना भीड़ो बा ए जा बगल में बिट्टू तिवारी आ पीके रोठर गावतन से 20 गो कुत्ता बांध पर लड़त भाव पूछे का है हमनी के देख के गाइले ताकि लइको लोग 2-4 गो भाई जन हमनी के संगतिया खुश रहल पुरानियो चाचा के 1-2 गो निर्गुण गाय खुश रह अब ऐसा गीत गाना मत गावे के सब लोग चल जाओ अब हम जब हमनी के चिल्ला के गाई तब बाहर सुने वाला कहे के बहुत 2 गो डोम चिल्लाते ए तू हमरा के कहत रह डोम बहुत रुपया हमरा पुरस्कार दिला ड्राइवर साहब पर तुम नु अरे तो वैशाली ले चल जाता प्रोग्राम देखे तो हट वाले जहाँ गाड़ी देखलस के मंजर मसीहा गाँव तेरे गाड़ी वही जा खड़ा अब बिहान लोड हुई हवा से भी ना बाबू उतना फैन बालो अब आबो तनी 2 मिनट कहानी गाए ओकरा बाद ए बेआजी हेलो प्रणाम प्रणाम प्रणाम
का गवा हो का गवा हाँ। हो कथी गलौ कथी गला हो कथी गलौ कथी गला हो भैया का गला हो और देखी नहीं कहतर के छोट मोट ब्यास के तू बात काहे कहत का रहा ए महाराज जितना रहुआ रामचरित मानस लिखले बने हाँ गोस्वामी तुलसी बाबा के लिखल नहीं खे ना ई जाने कि मंजे कृत रामचरित मानस लिखल कहे के बात ही रहो हाँ तहार बात हम कहाँ कहनी कबो ओए कहाँ कहनी है है बा एगो त गावत रे एक पर जा एक पर जा आई हम न मरबो अच्छा एक पर काहे रहत रहा एक के फेर में काहे बरो आ तीन पर हबो तो हर जा हो जाई वो बुझा तारे कि 3 पर जाम तो कुछ हो जाए